सर, ये अटैक किसने किया? आपको क्या लगता है इस घटना के पीछे किसका हाथ है? ये कोई आपसी रंजिश है क्या? जवाब दीजिए सर। लोग अपन माई बाप का आश्रम ई खातिर छोड़ेला क्यों लोग सुरक्षित रहे, लेकिन कहाँ बा सुरक्षित लोग? अगर हमनी के माई बाप के कुछ हो जाई तो ओकर जिम्मेदार के होई? बस आप लोग खुद जिम्मेदार बानी अपने माँ बाप के जख्म के। कैसे किलो लोग खुद लिया के आश्रम छोड़ ले रहनी। जब वो लोग ठीक रहे तो एको बेर भेंट करे काहे ना नीलो। हमनी के सबसे बड़ा परेशानी ई बा जब बाप माई ठीक रहेला ना त केहू चिंता ना करे, लेकिन जब वो लोग के कुछ हो जाला त दिमाग के बत्ती जल जाला। वो लोग पर प्यार उमड़ेला। उहे प्यार तब कहना उमड़ेला जब माई बाप के साथे रही ले रुआ सभे। अजब विरमना बे दुनिया के। जिंदा रहेला ना त केहू वो लोग के कीमत ना समझेला। और जब स्वर्ग सिधार जाला त काम कजिया में बहुत सारा पैसा खर्चा होला। तो तकिया, रजाई, गद्दा, पलंग, अलमारी तकले दुनिया दान करेला। यहाँ तकले की 50 प्रकार के भोजन बना के हित नाता, रिश्तेदार, गांव जवार सबके खियावल जाला। जब आप सब अपने बेटा बेटी के हॉस्टल भेजी ले तो कनी के एक बार बुलाई ले, घरे लेके आई लेना। लेकिन माई बाप के साथे कहा करी ले, अपने आत्मा से पूछी लो। माई बाप दुख तकलीफ उठा के हमनी के पालेला पोसेला बड़ा करेला। लेकिन हमनी के जब सियान हो जाइए सब तो उहे माई बाप बोझ हो जाला। वो लोग के साथे रहे में परेशानी होला। वो लोग के अच्छा बात भी हमनी सबके बुरा लगेला। छोटी छोटी बात खातिर लड़ाई होला, झगड़ा होला। और एक दिन ऐसा न आवेला कि हमनी के अपने माँ बाप के ही घर से निकाल दिले जा। का बताई, एगो माई जब अपना बेटा के पैदा करे लेना तब कबू सुंदरता के मोह ना करे हो। लेकिन एगो सुंदर बीबी के चक्कर में हमनी के अपने माँ बाप के ही घर से निकाल दिले जा। बीबी बच्चा के साथ देश दुनिया में घूमी ले जा, शॉपिंग कर ले जा तो बहुत अच्छा लगेला। लेकिन माई बाप घर में पड़ा रहेला और घुट घुट के जिएला। ओकर परवाह केहू ना करेला। जब माई बाप बूढ़ पुरनिया हो जाला ना तो कर दिल दिमाग एगो बच्चा के हो जाला। और एगो बच्चा के कितना अरमान होला लोग अपना बचपन से सीखी, अपना बच्चा से सीखी। फालतू सवाल कैला से कुछ ना हुई। पहले अपना जमीर के जगाई लो। बेटा पतो का होला, एगो बेटा के फर्ज का होला, पहले एक के समझे के कोशिश करी लो। किसी ने ठीक ही कहा है, मां की दुआ कभी डाली नहीं जाती, मां की बद्दुआ कभी खाली नहीं जाती। एक मां मेहनत मजदूरी बर्तन मांज के 4 बच्चों का पेट पाल लेती है। लेकिन आज के डेट में 4 बच्चों से एक मां पाली नहीं जाती। आप इतना ज्ञान बांट रहे हैं, क्या आप अपनी माँ बाप की सेवा करते हैं? हमारा किस्मत में वो सौभाग्य नहीं। हम अनाथ बानी। पहले तुम, शबाब, बाद में शराब। ये शराब से ज्यादा नशा तोहरा में पा। भैया
ये कब भेज रहे? सबके अस्पताल में सेटल करके आवत हूँ। बड़ा बेजोड़ ठोकलेबा। ठोकलेबा मतलब? आश्रम के सेवादार, नाम बा राजा। राजा ई लौंडियाबाजी के सीन देख के समझ में आ गई कि देवता समन बाप के राक्षस बेटा ते ही ए, भैया से इज्जत से बात करा। जड़ा गिरा जाए बैठा एकरा मुंह पर थूक के जाइए। ढेर मत बोल, ना तो हमरा से भूतमजी करे के अंजाम तोरा शायद पता नहीं के। हम सिर्फ इतने जाना तानी कि तोरा मौत का अंजाम बहुत बुरा होके वाला बा। ते दारू ना अपने बाप के खून पियता है। ते बेटा ना घिनौना पाप पड़े जे पर पट्टी खाती अपने बाप के बेमौत मारल चाहता रे। कबो दिल से सोचले बड़े कि तोर बाप तोरा के पर पट्टी काहे निखन देहल चाहत। देख राजा, हमार एगो बुराई बाकी हम सोचे रही ना, जेमे हमरा खुशी मिलेला वह काम करेला। जवना खुशी के समंदर में बड़े बड़े राजा महाराजा के रजवाड़ा तक ले डूब गए, ओमे तोर पुरपट्टी बुझबुझी तक ले ना छोड़े। ते दाना दाना खाती मोहताज हो जाएगी और मंगला पफीक तक ले ना मिले। और ये बात तोर बाबूजी अच्छी तरह से जाना था। उनका भावना के समझे के कोशिश कर, उनका प्यार के महसूस कर। ऊ नहीं चाहत कि उनका बेटा भीख मांगे, दर दर के ठोकर खाओ। माई बाप चाहे जैसे भी होके, लेकिन वो अपने औलाद के हमेशा खुशी चाहेला। लेकिन शायद ही तोरा ना बुझाई। तोरा प्रॉपर्टी के कागजात चाहिए ना, इले। लेकिन बेचे से पहले एक एक पन्ना ठीक से पढ़ ली है। तोर बाप खून पसीना से अपन सपना के एगो घर सजौले बड़े, जे घर राजकुमार सिर्फ ते बाड़े, सिर्फ ते। और ते अपने हाथ से बर्बाद कर चाहता है। हम जाना तानी अपने हाथ से अयासी के कटोरा लेके भीख मांगे के शौक बना, तब बेच दे प्रॉपर्टी। काहे से कि वो बाप के बुढ़ापा के लाठी के सहारा बने के तोरा औकात नहीं के। और हाँ, अस तोहरा वजह से तोर बाबूजी अस्पताल में जिंदगी और मौत से जूझ रहा पड़े। अगर अपने बाप के प्रायश्चित कल चाहता रहे ना, तब बेटा होके के फर्ज अदा कर दे। एक बार अपने बाप से जाके जरूर मिल ली। हमरा बाबूजी के बचा ली, चाहे जितना खर्चा लगे। हमरा बाबूजी के कुछ ना होके के चाहे। नौटंकी चुप। अगर पैसा से जान बचे के रहित ना, तो ये अस्पताल में केहू ना मरित। अगर अपना बाबूजी के बचावल चाहता रहे ना, तो जो बस थोड़ा सा प्यार जता दे। जाओ। बाबूजी, बाबूजी, हम आपसे कुछ कहल चाहता नहीं बाबूजी। जिंदगी भर वो हमरा के अच्छा इंसान बनावे की कोशिश करी, लेकिन
तार कबो ना सुननी, बहुत पछतात तनी बाबूजी। अरे हम स्कूटर चलावल याद रखनी बाबूजी, लेकिन साइकिल चलावल भुला गई। बुढ़ाने बुढ़ावे में हम इतना व्यस्त हुए रही, राउत देवल शिक्षा भुला गई। बाबूजी, और वो हमरा कबो ही ना कहने की तू अमीर बन बेटा, बहुत अमीर बन ना, डॉक्टर बन ना, इंजीनियर बन ना, तू खाली अच्छा इंसान बने खातिर कहले रहा ना। लानत बाबा बोजी। अच्छा इंसान तो छोड़ी, अच्छा बेटा भी ना बन पाएनी। वो हमरा के कई दफा माफ कैले बानी बाबूजी, लेकिन एक बार और माफ कर दी बाबूजी। हम वादा करते नहीं आपसे बाबूजी कि हम कबो गलत काम ना करब, और वो जोन काम हम हुए करब। बस बाबूजी हमरा के एक बार खाली माफ कर दी बाबूजी, एक बार माफ कर दी बाबूजी। धन्यवाद भाई, हमरा के ये एहसास दिलावे खातिर कि माँ बाप से बड़ा ई दुनिया में केहू नहीं के। तू तो अनाथ होके भी हई बूढ़ लोग के सेवा करता रहा। हमारे बाबूजी बहुत बढ़िया जिंदगी जियत रहा, लेकिन हमरा वजह से यही जा पहुंच गए मौत के मुंह में। के कहला कि समाज सुधारे खातिर साधु संत पैगंबर की जरूरत बा ना भाई, बस तारा जैसन एगो लड़का के जरूरत बा भाई। फक्र बस तारा जैसन पे, तू महान बाड़ा। बस कोशिश करिए कि अंदर तोहरा बाबूजी के कोनो तकलीफ ना होके। ना कब अपना परिवार में चली गई।